तो कसन कैसे बे गुरु, तो आज के न्यूज वीडियो ला अपन कर देथन भाई शुरू, और वीडियो लास्ट तक देखो, शुरू तक, ठीक है बे। तो चल यार, थोड़ा मतलब तो एका कनी हो जाथे यार कॉमेंट्री मिस्टेक, तो ओला तुम इग्नोर करो। और चल, आज के फर्स्ट न्यूज का है? फर्स्ट न्यूज है भाई यार, वो न्यूज है बे, हाँ, गुइया 2 की शूटिंग तुमला पता है भाई, 15 सितंबर से स्टार्ट है। बट एमे तुमला एक चीज नहीं पता होही, वो है बे, भारी भारी एमे एक्शन सीन होने वाला है। काबर कि बे, एमे ना बड़े बड़े क्रेन मशीन मन ला लाए हैं बे, मतलब एक्शन ना खतरनाक लेवल में होने वाला है। साउथ, भोजपुरी ये सब ला ना बे छोड़ के ना भाई, अपन छत्तीसगढ़ इंडस्ट्री भी एक्शन ऊपर फोकस करत है, मतलब बहुत तगड़ा मूवीज होने वाला है गुइया 2। तो अपन देखबो यार, अपन शायद से 2025 में या फिर जनवरी जो भी ओमे रिलीज होही ते में बे। तो सेकंड न्यूज ये बे कि यार अनुज शर्मा के आरुग ए कलसा जो सुपर डुपर हिट सॉन्ग रहिस बे, वो हर एकदम वायरल सॉन्ग रहिस, वो हर अभी रिमिक्स बना के आवत है ये आरुग म्यूजिक चैनल में। थर्ड न्यूज का है भाई यार, दुखलू यादव हर back to back, back to back, मतलब ओकर अभी ना जस गीत अभी पूरा मतलब, अभी दुर्गा मांडे ना, ओकरे वजह से भाई यार ओकर जस गीत के स्टेज शो एकदम back to back, back to back, back to back होवत हे बे। तो वो होने वाला है भाई यार 6/10/2024 के, और वो कहाँ होने वाला है बे? वो है भिलाई के छावनी में। अब छावनी कहाँ पड़थे तेला नहीं जानम, बट जतिक मोला न्यूज मिलथे ओतिक ला मैं तुमला बता देथम। तो चौथा न्यूज ये भाई यार कि ओमी स्टाइल हर भाई बहुत ज़्यादा निराश है बे। काबर निराश है तुमला बताथम भाई, क्योंकि हम यार अपन छत्तीसगढ़ी कल्चर ला भुला के ना बे, अपन छत्तीसगढ़ी जब सुआ नृत्य कुछ होथे ना भाई, तो वहाँ तो बिल्कुल नहीं जावन। और जब वहाँ यार कुछ गरबा वरबा होथे तो बिना बुलाए जाथन भाई, और अपन छत्तीसगढ़ी कल्चर ला भुलात जाथन यार। तो ओमी स्टाइल हर का बोला है, ओला सुना भाई। गरबा नाचे बर चुचुआ जथस अउ सुआ नाचे बर लुलुआ जथस। कि गरबा नाचे बर चुचुआ जथस अउ सुआ नाचे बर लुलुआ जथस। अरे, दूसर के संस्कृति ल अपनावत तोला शरम नहीं लागे? ए तो अपन के संस्कृति घला टोटल दबा देथस। तो पांचवा न्यूज ये है बे कि यार मुन्ना भैया हर आ गे हे भाई बिलासपुर में। बिलासपुर में शायद से मोला लगत हे 6 या फिर 7 अक्टूबर के आए रहिस भाई यार, मोला मतलब थोड़ा सा बाद में ना न्यूज पता चले तो तुमला बता देवत हम संगवारी। छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। Oh my God! जय जोहार! जय जोहार! Oh my God! अगर मोर वीडियो अच्छा लगही ना बे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर दो। तो दूसरा वीडियो में, दूसरा न्यूज अपडेट वीडियो में जल्दी मिलबो ना गा, तो लाइक शेयर सब्सक्राइब कर दे रहो बे, तब तो तुमला न्यूज देत रहूँ यार। तो चल यार, जय जोहार संगवारी।